जिंदगी म एक बात हमेशा याद रखव, हर मनखे तोर साथ देय, ये जरूरी नइ आय। फेर तैं अपन साथ कभू झन छोड़हू, काबर कि जिंदगी के सबसे कठिन समय म दुनिया नइ, अपन हिम्मत काम आथे। जब सब कुछ मन मुताबिक चलथे, तब हर कोनो खुश रहिथे। फेर असली परीक्षा तब होथे, जब जिंदगी अचानक उल्टा चलना शुरू कर देथे। कोनो साथ छोड़ देथे, मेहनत के बाद घलो सफलता नइ मिले। मन म हजार सवाल उठथे, अउ लगथे, आखिर मोर संग ही अइसन काबर होवत हे? फेर याद रखव, बुरा समय तोर जिंदगी के अंत नइ आय, ये तोर मजबूत बने के शुरुआत हो सकत हे। जेन दिन तैं अपन दुख के जिम्मेदारी दूसर ऊपर देना छोड़ देबे, ओही दिन ले तोर जिंदगी बदलना शुरू हो जाही। लोग का कहिहीं, ये सोचना छोड़ दे। लोग का करथें, ये देखना छोड़ दे। कौन आगू बढ़ गे, ये गिनना छोड़ दे। बस अपन रास्ता देख, काबर कि दूसर मन के जिंदगी देखत-देखत मनखे अपन जिंदगी जीना ही भूल जाथे। हर मनखे के समय अलग होथे। कोनो 20 साल म सफल हो जाथे, कोनो 30 म, कोनो 40 म। एमा शर्म के बात कुछु नइ आय। देर हो सकत हे, फेर अगर तैं रुकबे नइ, त मंजिल जरूर मिलही। जिंदगी के अगला सीख, हर रिश्ता हमेशा बर नइ होवय। कुछ मनखे तोर जिंदगी म आहीं, तोर चेहरा म मुस्कान लाहीं, अउ कुछ समय बाद चले जाहीं। ओमन ला रोकना जरूरी नइ आय। जेन रहना चाही, वो रहिही। जेन जाना चाही, वो जाही। तोर काम हे, किसी के पीछे अपन जिंदगी बर्बाद झन करना। कभू कोनो तोला छोड़ देय, त अपन कीमत कम मत समझव। एक मनखे के नजर म तोर कीमत कम होगे, ए मतलब ये नइ कि तैं कम कीमत के हस। हीरा के पहचान हर कोनो नइ कर पाए। अउ जिंदगी के एक बहुत बड़ी सीख, चुप रहना सीख। हर बात के जवाब देना जरूरी नइ आय। हर आरोप के सफाई देना जरूरी नइ आय। हर मनखे ला अपन सच्चाई साबित करना जरूरी नइ आय। समय ला काम करे दे, काबर कि जेन बात तैं आज समझाय बर थक जाबे, ओही बात समय खुद एक दिन साबित कर देही। अउ हाँ, अपन मन ला मजबूत बनावव, काबर कि दुनिया हमेशा तोर मन मुताबिक नइ चलही। कभू तारीफ मिलही, कभू आलोचना, कभू अपनापन मिलही, कभू अकेलापन, कभू सफलता, कभू असफलता। फेर तैं हर हालत म अपन आप ला संभालना सीख लेबे, त जिंदगी तोला हराना मुश्किल हो जाही। असली ताकत शरीर म नइ, मन के हिम्मत म होथे। अगर आज तैं परेशान हस, त एक बात याद रख, ये समय घलो निकल जाही। आज जेन दुख तोला बहुत बड़ा लगत हे, कुछ साल बाद शायद ओही दुख तोर जिंदगी के सबसे बड़ी सीख बन जाही। इसलिए रोवव, फेर हार मत मानव। थकव, फेर रुकव मत। गिरव, फेर उठना मत छोड़व। काबर कि गिरना हार नइ आय, गिर के उठना छोड़ देना हार आय। अउ आखिरी सीख, अपन खुशी के चाबी दूसर मन के हाथ म झन देवव। कोनो तोला पसंद करे या नइ करे, कोनो तोर तारीफ करे या आलोचना, तोर मन के शांति तोर जिम्मेदारी आय। अपन जिंदगी ला दूसर मन के राय ले नइ, अपन कर्म ले बनावव। आज छोट शुरुआत कर, एक कदम आगू बढ़, कल फेर एक कदम बढ़ा। धीरे-धीरे ओही छोट कदम तोला बहुत दूर ले जाही। याद रखव, जिंदगी म जीत ओकर नइ होथे, जेन कभू गिरथे नइ, जीत ओकर होथे, जेन हर बार गिर के फेर उठथे। तोर समय घलो आही, बस भरोसा रख, मेहनत करत रह, अउ अपन आप ला कभू झन छोड़। जिंदगी कठिन जरूर हे, फेर तें ओकर ले कमजोर नइ हस। जय श्री कृष्ण।